विजय मोस्त कीवल नेक्स्ट मनवाल नाग इंपल्ली मंडल नारनूर एक कार्यकर्ता बदल विजय मोस्तुकना कार्य ताकसरी मंता विजय भान के नाटे अवल मंता अवनक विजय तोहना आकी मार्केट नगा कोना की नगा मेटते मंता फलते मंता गुलिते मंता 33 कोटी पेंटनागा विजय तो सितारना अतो पेन्ना विजय जमा कीसी कोना की तगा समझो मीर कीसी गाबुरा की तक मांड किया ना नेम ने किते पूजा की पजा सक्रियते आंगू नासी लेकी बदीते चेटे मर्सू सिंगराडुली उत्तरीपेटे बोले वयवल वपूर कोंदा जोड़ी कुस्ती कुनु नेम ने किते बाई को तैयारासी दादाजी औद बनना बिल्कुल गाटो तैयार किसी सोंजी पूजा पत्रा भूमितगा हेतु किसी जिमिंतगा युवद वार्सी बिल्कुल गाटो वार्सी विजय वाटला सुतुलु थंदिरे नेम ने किते पूजा किसी बाईवान कार्यकर्ता ने ताकसरी मंता बदलिंदरे के वासी पाटनरोनु वासी ज्योतिता कालकर मेले मारसा मीरे मासी ಇದು ಪಾಟನ ಜೋತಾಲ್ ಮಂದಿತ್ತಗ ಹುರುಂಬೈವಾಲ್ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಮಂತ ಹುರುಂಬೈವಾಲ್ ಲೇಕಿ ಬದ್ದಾಂದು ನಿವಾಲ್ಗಿರಿ ಅಬ್ಗಿರಿ ಅಚ್ಚಲ್ಗಿ ಕರ್ತು ಕರೆಮಾತು ಕದಸ್ ಮಂತೆ ಸಂಗೀತ ಅವಕ್ ಮಂತ ಮಾಕುನ್ ಅವ ತಾಪಲಿಗೆ ಲೇಕಿ ಅಂದು ವೇವಾಲ್ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಇದು अरे वाह वो वीडियो कर हाँ टीवी नहीं ए आत्मनी वाह ए बात कर तातन मंता वीडियो ना नागरा इकरा वीडियो कर बिचारा हां बात हेडलाइन ओनली वारन पे दानोता दानोता संपूर्ण बेटे दानोता दानो बूढ़े पीछे मान ये न मान और ले वाले बैग में